बात बा। बोल बोल। आज हम कहब जरूर ये कहतानी तारे घर में हम नहीं हो। हमारे घर में ना रह। ए भाई कहाँ है हमारे घर में ना रह रे। अब अपना माई के लगे जाई तो नहीं यार देवी जाई वो ई बताओ कि कहाँ है ना यार देवी। सुना हाँ? एक बार जब कह देनी कि हमारे घर में कहाँ कमी है बता। तोरा घर में हाँ? अरे बाप रे बाप कमी देखी तो कमी है कमी बा। अरे तो बताई दी का तोरा घर में आई कुछ की ना कहाँ ना है बताओ तो नहीं जनतन के बताओ। बता दे बताओ न तोरा घर में आटा न तोरा घर में दाल न तोरा घर में नून न तोरा घर में मरचा न मोटका बैगन न कच्ची चिन्ना न लौकी न कोहड़ा अब भिंडी तक ना है। तोरा घर में का रे सब फटा करेली हाँ आ बिना खैले आई तो यहाँ ऐसा बनल है। हाँ ई बताओ का बिना खैले आई तो यहाँ ऐसा बनल है। अरे आई छना आई कुछ छो तो था देखा तो चूहा था। हाँ तो ये पंचो हम तो हर लोग से कहत ये भगवान से ना कहत हई एकर बाप ससुरा यही घर पर जब आयल ए हमारे बाबूजी का नाम इज्जत से ले नहीं मारब लता से ना आ जानत हवा मोरे बाबू के गोड़े पर पगड़ी धई के ये भैया बियाहवा कहिला मोर बेटी बाबू हरा थिया ए भागा थिया अरे देख बे रोज पकड़ा थिया लेकिन आ मोर बाप गऊ आदमी सीधा साधा भैया बियाह कहिले जल्ला तुम्हारा की पिन्ना फेंक देबे। आई भैया सीख जवन के पहले जमाना का बा जब झड़ गई बालू उजर का लदाइल रहल तो में हमार कवन दोष है। अरे हाँ अरे आई ठमे अच्छा कहां देना तोर बाप ससुरा रे हमार बाबूजी कहां देले बता हमार बाबूजी देना होई पता लगे चढ़ल बाड़े रे हमारा बाबूजी का देना कि पहिर ओढ़ के चमकत बाड़े रे। ही गोरी मैया हाई देखा हाई एकर बाप देहले हो हमरे दादा भैया का दे ना हाँ। ए लो पियानो या जाई चढ़ल बाड़ा चट से उतर जाईता हां कि पिएगा तो हम पिएबा करीला लेकिन हाउ मत पिया जन मेहरुआ कुल मना ढरकावत ही आजकल लेकिन सुना हाँ। हमार बाबूजी हाँ। अरे हमार बाबूजी तो के बड़ी कुछ दे ले बाने कहां तक गिनवा दे यहाँ पे गिनवा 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 दे गिनवा दे अगर असले बाप का बेटी हो कभी अरे बाप रे बाप तो गिनवा दे गिनवा दी सुना दोहाई माई बाप का जनता पंच सुनत बा। अच्छा हमारा अभिनंदन भैया भी सुनता रे और सत्या भैया भी आयल बाड़े बिल्कुल आयल हो आज जोगिंदर जी साउंड सर्विस का हवे ना हाँ। हमारे पुआ के लड़का हवे अच्छा वो सुनत हवे पूरा का लड़का हो ना हाँ, छोटी पुआ का अच्छा छोटा की गर्भवती पुआ का लड़का हवे। ए सुना भाई बबलुआ रे हमार बाबूजी तो के का देले बड़ा सुना कहां गेले तो का बता हमार बाबूजी तारा गेठे घड़ी देना हो एक है घड़ी एगो साइकिल देना हो एगो साइकिल और एगो रेडियो दे ले रहा एगो रे अब कल मेरे चोखा नियर मुंह पर ये भाई हम ये पंचन से बतावत ही भगवान से ना बतावत हई एकर बाप ससुरा हमके 3 चीज देहल एक है घड़ी देहल जो कबो दिन में 12 बजेबा ना कइला रेडियो ऐसा देहलस कबो दिन में सनसनैबा ना कई आ साइकिल ऐसा देहलस कि जब चढ़ी तो फाक देना छुछिया फेंक दे जब चढ़ी फाक देना छुछिया फेंक दे रेडियो ना सनसना कब्बो शेर लगौले के बाद ना सनसना कैसे हाय हाय बोले लगे रे उ जब नयका सेलवा निकाल के पुरनका लगा दे ना तो बीबी सिलेंडर पकड़ हाय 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 खर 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 कर हमार बाबूजी के तोरो देना अब तोर बाप तो गलवा हमके कादर के माटी लग जाओ अरे बाप के कापुर खन दे मेरा दिमाग उठा ले जा हमारे बाप का दास करबी अरे हाय के कर पहले आई बाप लोग के नाम के कादर रे तीर भावना हाय के कर पहले आई काबर रे हाय के कर पहले बिनान के सुपरलेश्वर हो मैं पहले वाली गिनाव कवन कवन चीज अरे आइया बेलौजिया के कर पहले आई आई हाँ। ये हमार भैया देले बाड़े
मंटिका बा हाँ। ये हमार पापा देले हवे आय सड़िया ये हमार पापा देले हवे आओ तीन गो लइका ठीक है दे अरे काहे काजे कि वो के नहरा का देले ह ये कुल बात गलत एकर भइए दे ये सुना ऐसे ना कहल जाला कैसे कहल जाला उससे हम बड़ा प्यार करीला हमसे आही मोरी माई